नमस्कार, प्रणाम। हम गुप्तेश्वर पांडे, डीजीपी बिहार, वो सबके सेवक, वो सबके भाई, वो सबके बेटा। बिहार के बचावे के बा, बाउंस बैक बिहार शुरू कैले बा लोग, हमार भाई लोग, सबके बहुत धन्यवाद। बिहार के बचावे खातिर शुरू कैले बा लोग। ई बाड़न बिहार के डीजीपी गुप्तेश्वर पांडे, जे आपन बेबाक अंदाज खातिर जानल जालन। कानून व्यवस्था के लेके कौनो बात ई आपन खास अंदाज में बतावल और समझावल करलन। ऐसे में कोरोना के खिलाफ लड़ाई में उस सबके जागरूक करे के साथ साथ सहयोग करे के भी अपील कैलन, जकरा खबरिया भोजपुरी प्रमुखता से उठा रहल बा। कोरोना कोनो मामूली बीमारी नहीं के, ई छुअला पर ना, जैसे कहावत एगो बा, सटला तो गैला बेटा। सटहू के जरूरत नहीं के, 1 मीटर पहले ही से धर लेता, मुंह पर मास्क लगा के रखी। बाहर तो निकले के नहीं के, बहुत जरूरत होके निकले के तो मुंह पर मास्क लगा के, परमिशन लेकर के, साबुन से हाथ धोत रहे के बड़ुए। घर में रही, बाल बच्चा संगे रही, अपना कन्या संगे, अपना दुल्हन संगे, बाल बच्चा सब घर में बैठ के आनंद करी। छटपटाए के नहीं खे, अकबकाए के नहीं खे। समय कट जाई, 15 दिन 20 दिन ठीक से हमनी के बिहार के बचा ले जा, तो बिहार में आ जाई, हमनियों के बाद जाए जा। सरकार पुलिस के झंझट मत करब जा कहूँ, डॉक्टर से झंझट मत करब जा कहूँ। मजदूर भाई, किसान भाई, सब पढ़ल लिखल विद्वान भाई, सब समाज के हिंदू मुसलमान भाई, सब लोग से हमारा दिहोरा बा कि बिहार के बचाव में हमारा सहयोग करेंगे। प्रणाम बा सब लोगों के बहुत बहुत प्रणाम। आपन जिला आपन इलाका के खबर खातिर देखत रही और सब्सक्राइब करी खबरिया भोजपुरी चैनल, जे यूट्यूब पर प्रमुख भोजपुरी न्यूज चैनल बा।